वेलकम बैक। हम गुफ्तगू करें जॉन हुसैन साहब से और अनवर इकबाल साहब से। जॉन साहब, ईरान में, तेहरान में ख़ास तौर पे अब ये तो एक्सेप्ट कर लिया इरानियन हुकूमत ने भी कि पैगामात जो हैं वो आ रहे हैं, और ये भी कि वो जंग बंदी चाहते हैं बट विद सम गारंटीज। बट आर देयर एनी मोर डिटेल्स एज टू व्हाट एग्जैक्टली इज हैपनिंग इन टर्म्स ऑफ द मैसेजिंग? देखिए, जो बयानात आए हैं और जो पेज़ेश्कियान साहब के बाद और जो अरागची ने जो कंफर्मेशंस दी हैं वो यही दी हैं कि नेगोशिएशंस नहीं हो रहे, एक्सचेंज ऑफ डिमांड्स हुई हैं। और बहरहाल बिल्कुल राब्ता करने की कोशिश की गई अमेरिकन साइड से। और वो जो कन्फ्यूजन और पैनिक जो ट्रंप बार बार अपने बयानात से मचाता है और कोशिश करता है कि किसी तरीके से मार्केट में ऑयल स्टेबिलिटी रहे, और उनकी अपनी जो सपोर्ट बेस है जिसके अंदर 70% -17% सपोर्ट अभी हमें नज़र आ रहा है। तो ईरानी इस नज़र से देख रहे हैं कि ये सिर्फ अपनी आवाम को खुश करने के लिए और ऑयल प्राइसेस को कंट्रोल करने के लिए बयानात दे रहे हैं, और कोई भी बात जो है वो मुस्बत नहीं होती, हर बात अजीब सी ही होती है जिसको काबिल कबूल कोई भी दानिशमंद आदमी नहीं कर सकता कि उनको फॉर एग्जांपल आयतुल्ला बनाया जा रहा है या उन्होंने जंग जीत ली है या वो जो है वो एग्जिट भी कर रहे हैं इनफैक्ट। तो ये ईरानी ये समझते हैं कि यहाँ पे अभी सिर्फ बातें वो कर रहे हैं ये सब करने के लिए, लेकिन एट द सेम टाइम कोई ऑफ रैम्प इनको ईरानी नहीं दे रहे, और इस मतलब इसको शिद्दत से चाहते सही। हैं कि किसी तरीके से ईरानी जो है वो जाने दें इनको, लेकिन कोई प्रैक्टिकल गारंटीज जब तक नहीं मिलेंगी तब तक ईरानियों का कहना है कि हम जो है इनको ऑफ रैम्प नहीं देंगे जब तक नजर नहीं आएगा कि दोबारा जंग का खदशा आगे नहीं होगा। जॉन साहब, मगर ये अगर मैं आपसे ये सवाल यहाँ पूछूं कि जब गारंटी की बात होती है तो वो गारंटी किस किस्म की होगी? मतलब कि अगर आपको अमेरिका पे भरोसा नहीं तो कौन ये गारंटी देगा? क्योंकि इवेंचुअली तो अमेरिका नहीं कहना है कि अच्छा हम करेंगे या नहीं करेंगे। तो क्या अमेरिका की गारंटी काफ़ी है, और डू यू हैव समबडी, सम अदर कंट्री इन माइंड? दिस क्वेश्चन वाज आल्सो आस्क्ड फ्रॉम मिस्टर अरागची द फॉरेन मिनिस्टर, और उन्होंने जवाब दिया था कि कोई भी गारंटी नहीं दे सकता, सिक्योरिटी काउंसिल भी गारंटी नहीं दे सकती किसी के लिए। देखिए, पहले JCPOA एग्रीमेंट हुआ था, उसमें चाइना, रशिया, UK, फ्रांस, जर्मनी, पूरा EU था और USA खुद भी था। तो वो अग्रीमेंट जब ख़त्म कर दिया ट्रंप ने, तो कोई गारंटी नहीं दे सकता। गारंटी से मुराद ये है कि वो प्रैक्टिकल स्टेप्स शो करें कि वो बेसिस खाली करना शुरू हो गए। आई थिंक गारंटी का ये मतलब है, क्योंकि आयतुल्ला मुश्तबा खामनाई के बयान में भी यही चीज़ नज़र आती है, और सपाए पासदारान जो है यहाँ पे IRGC, उनकी तरफ से भी यही चीज़ नज़र आती है कि बेसिस को खाली किया जाए। तो आई थिंक गारंटी का मकसद ये, कोई भी किसी सही। की भी गारंटी नहीं दे सकता। लोग इसराइल की बात करते हैं कि इसराइल की गारंटी नहीं है, ऐसी भी बात नहीं है, क्योंकि अमेरिका तो इन द फर्स्ट प्लेस इस जंग में कोई तुक नहीं बनता था उनका आने का, तो इसराइल की वजह से आए, जैसे कि जोसेफ कैंट ने भी कहा। तो ये दोनों साथ ही आई थिंक चाह रहे हैं सीज फायर करना, और कोई गारंटी नहीं दे सकता, सिर्फ प्रैक्टिकल स्टेप्स ही इस गारंटी को दिखा सकते हैं कि सही। ये है या नहीं है। अनवर साहब, कभी कभी बहुत सी इस तरह की भी रिपोर्ट्स आती हैं या बात होती है कि शायद सदर डोनाल्ड ट्रंप के इर्द गिर्द अगर दो लोग हैं, मार्को रूबियो और JD वैंस, तो मार्को रूबियो साहब की बात से लगता है कि जंग में शिद्दत आनी चाहिए, और JD वैंस साहब की बात से लगता है कि इस जंग को ख़त्म कर देना चाहिए। कितनी सदाकत है इन रिपोर्ट्स में कि ये शायद दो मुख्तलिफ जो व्यूज़ हैं वाइट हाउस में, वो ये दो शख्स रिप्रेजेंट कर रहे हैं? देखिए, ये हो भी सकता है और ये भी हो सकता है गुड कॉप बैड कॉप खेल रहे हो। ये तो आपको जब तक कोई अमली, जैसा कि जॉन हुसैन साहब ने कहा, जब तक कोई अमली इक़दामात नहीं उठाए जाते दोनों तरफ से, उस वक्त तक आप सिर्फ गेस वर्क ही करते रहेंगे, क्योंकि अमेरिका जो है वो वहाँ यहाँ डोमेस्टिक कंसर्न जो है ओवरराइड करते हैं दूसरे कंसर्न पे, और ज़ाहिर ईरान में भी यही है। तो यहाँ मिड टर्म इलेक्शन होने वाले हैं। यहाँ सदर ट्रंप कभी नहीं चाहेंगे कि वो मिड टर्म इलेक्शन में एक शिकस्त खुर्दा हुक्मरान के तौर पे जाएं, ये तस्लीम करके कि उन्होंने एक ऑपरेशन लॉन्च किया ईरान में और वो नाकाम हो गया। लेकिन साथ इस बात को भी समझा जाता है कि अब ये जंग जो है वो फंस चुकी है। इसको ज़ाहिर है ईरान अमेरिका को नहीं हरा सकता, लेकिन अमेरिका भी इस जंग को नहीं जीत सकता। इसी तरह जारी रहेगी आइंदा, अफगानिस्तान की तरह, इराक की तरह अगर इन्होंने फौजी मुदाखलत की तो और फैल जाएगी और कई साल तक जारी रहेगी। तो वो सदर ट्रंप ये नहीं चाहते। तो मैं समझता हूँ कि इस वक्त जो है अनवर साहब, अगर कंफ्यूजन मैं है वो आपसे ये इसलिए पूछूं, है। माफ़ करिएगा आपकी बात काट रही हूँ, कि ये जो पिछले दिनों में हमने देखा कि सदर डोनाल्ड ट्रंप ने भी और लोगों ने बार बार कहा कि जी रिजीम चेंज हो गया है ईरान में, वहाँ जो लोग अब हैं वो बहुत रीज़नेबल हैं। तो क्या आपको लगता है कि वो
یہ موڈ کریٹ کرنا چاہ رہے ہیں کہ دیکھیں جو ہمارا مقصد تھا رجیم چینج کا وہ ہم نے پورا کر لیا. از دیٹ اے پاسبلٹی؟ بالکل ایسا ہو سکتا ہے، اور یہ بھی ہو سکتا ہے کہ وہ کچھ اور ٹارگیٹڈ کلنگز کریں، کچھ اور لوگ مار دیں 5-6، اور اس کے بعد کہیں کہ ہاں جی اب تو بالکل ہی نئی رجیم آ گئی اور ہماری اس سے کوئی لڑائی نہیں ہے. اور یہ بھی ہو سکتا ہے کہ جو موجودہ لوگ ہیں ان کو ہی کہہ دیں کہ رجیم چینج ہو گئی اور اب ہماری ان سے لڑائی نہیں ہے. کیونکہ مقصد یہ ہے کہ ایک اس جنگ کو ایک ایسے موڑ پہ ختم کرنا جہاں وہ اپنے عوام کو کہہ سکیں کہ ہم فاتح تھے. تو آپ کے خیال میں دیٹ از پاسبل، بٹ ضروری نہیں ہے کہ یہی ان کا موڈ ہو جو ہمیں باتوں سے لگ رہا ہے؟ بالکل بالکل، اس لیے کہ جی ابھی تک کوئی ڈیسیشن نہیں ہوا ہے واضح، اس لیے ان کے پاس اب تک یہ اپنے سارے آپشنز اوپن رکھے ہوئے ہیں اور کسی بھی ایک آپشن کو اپنا سکتے ہیں کسی وقت بھی. اچھا مجھے یہ بتائیے گا انور صاحب کہ اسٹریٹ آف ہرمز کے بند ہونے پہ اس وقت آپ کے خیال میں وائٹ ہاؤس میں کیا موڈ ہے؟ کیونکہ یہ بھی اطلاعات آئیں کہ وہ نہ بھی کھلا تو کوئی بات نہیں، ہمارا مسئلہ نہیں ہے، اس طرح کی بھی بات ہوئی ہے. سو ہاؤ آر دے ویوئنگ دیٹ؟ دیکھیں وہ جو بیان ہے وہ اس لیے ہے کہ وہ چاہتے ہیں اس کو کھلوانا تو امریکہ کو ہی پڑے گا. وہ یہ چاہتے ہیں کہ جاپان ہے، چائنا ہے، یورپین کنٹریز ہیں، وہ امریکہ کے اس اقدام کی تائید کر رہے ہیں اور بیک کریں کہ ہاں اب امریکہ جا کے اسٹریٹ آف ہرمز کو کھلوائے. اور اگر ایسا ہو جاتا ہے تو پھر وہ یہ ہوگا کہ وہ ان کا آپریشن نہیں تھا، یہ بین الاقوامی برادری کا فیصلہ تھا. لیکن ایسا ہوتا نظر نہیں آتا. آپ نے دیکھا برطانیہ نے بھی کہا کہ ہم اس جنگ میں شامل نہیں ہوں گے، فرانس نے بھی کہا. تو پھر ایسی صورت میں ظاہر ہے اس طرح کے بیانات ہی آئیں گے. مختلف آپشن آزمائے جا رہے ہیں، جو بھی آپشن وائبل ہوگا وہ اس پہ عمل کریں گے. بالکل ٹھیک. جان صاحب آپ کچھ کنکلوژن میں کہنا چاہ رہے ہیں سر؟ وڈ یو لائک ٹو ایڈ سم تھنگ ٹو دی ایشو آف اسٹریٹ آف ہرمز؟ کیا ایران میں بتائیے گا یہ اب فیصلہ ہو گیا ہے کہ اب یہ اس کے اوپر ایران کی ساورنٹی جو ہے وہ ایکسیپٹ کرنی پڑے گی بین الاقوامی دنیا کو؟ جی آئی تھنک ایران نے پرماننٹلی ڈیسائیڈ کر لیا ہے کہ اسٹریٹ آف ہرمز کا اسٹیٹس چینج ہوگا. دنیا جو بھی کہے، امریکہ جو بھی کہے، ایران کی نظر میں ایرانیوں کا یہ کہنا ہے کہ وہ اس جنگ کو جیت رہے ہیں اور کسی حد تک جیت چکے ہیں، کیونکہ جو سپر پاور دنیا کی سب سے بڑے ملٹری اسپینڈر اور گلوبل مائٹ کے ساتھ اپنی پوری مشینری کے ساتھ، کیریئرز کے ساتھ نہیں کھلوا پا رہا اسٹریٹ آف ہرمز کو، جبکہ ضرورت نہیں پڑنی چاہیے. سب کچھ تو ختم کر دیا ہے ٹرمپ نے، تو ضرورت تو نہیں پڑنی چاہیے. لیکن ایرانیوں کو یہ لگ رہا ہے کہ یہاں پہ باتیں زیادہ ہو رہی ہیں اور اپنے جو اسٹریٹجک اہداف ہیں، امریکہ اپنی جو کریڈیبلٹی ہے، اپنا جو اسٹیٹس ہے ایز اے سیکورٹی پرووائڈر، ایز اے گلوبل امپائر، اس کو جو ہے وہ شکست دے دی ہے ایران نے. اور اسٹریٹ آف ہرمز اس میں ایک نشانی بہت بڑی ہے ایرانیوں کی طرف سے. تو اسٹریٹ آف ہرمز پرماننٹلی ایرانیز آر سیئنگ کہ یہ چینج ہوگا. بہت بہت شکریہ ہمارے دو مہمانوں کا، انہوں نے ہمارے لیے کالا. ناظرین آج کے لیے بس اتنا ہی. ویل بی بیک ٹمارو ایٹ دی سیم ٹائم.